बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, ओ भैया कर दओ बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, ओ भैया रे कर दओ बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, आए हाय रे, कर दओ बंटा ढारो। कोरोना महामारी से बचाव के लाने शुरू करे गए ई कार्यक्रम एक जंग जिंदगी सुनने वाले सबई भैया बहनन का शंभू भैया और बाबू भैया की राम राम। देखो बाबू भैया, साफ सफाई को जिंदगानी में अपनो महत्व है। बिल्कुल भैया। और जिते साफ सुथरो मकान पड़ो होए, लीपी पोती देहरी होए या चौक होए, कित्तो नौनो लगत। और भैया, एक साफ सफाई को महत्व जो है, अकेलो एक जगह नहीं है। कपड़न से, शरीर से और अपने घर बखरी से, ढोर बछेरियन से लेके खावे पीवे को सामान बनावे तक में लो आदमी जो देखत कि भैया कैसे साफ सफाई से खाना दए, परसवे के तरीका कैसे हते, है ना, झुक के परसो, मतलब तमाम ऐसी चीजें हैं जो उनमें साफ सफाई को विशेष ध्यान रखना है। वही हाथ से उनने सब्जी परस दई, वही हाथ से चावल परसन लगे। अरे भैया, कई चीजन के जब अलग-अलग चमचा हैं, अलग-अलग डोंगा हैं, तो अलग-अलग चीजन की सप्लाई अलग-अलग चीजन से करो। देखो बाबू भैया, व्यक्तिगत साफ सफाई आदमी राखे तो हारी महामारियन, बीमारियन से ऊसे दूर रहत। बिल्कुल। और जौन भैया साफ सुथरे कपड़ा पहने होए, तो कित्तो नौनो लगत। का नहीं का है, का नहीं लगत कि अगर सभा में बैठे हों, वो तो बढ़िया अपने कपड़ा अच्छे हों, सफेद बढ़िया देखवे में भी अच्छे लग रहे हों, मैले कुचेले पैरों तो को पूछे। अगर साफ कपड़ा पहरे अपन बैठे पंचायत में, भला ही पंचायत नहीं कर रहे, बैठे हैं तो चार जने पूछें, बे देखियो भैया, एक जने बगबगे उन्ना पहने कुआँ बिराजे, उनसे भी कछु पूछो पंचायत के बारे में। अच्छा, पुराने समय में देखो साफ सफाई के अपने नियम हते, और आज के समय में तो देखो तरह तरह के साफ सफाई के जो है, तौर तरीके। साबन आ गए, तरह तरह के जो है अपन साधन इस्तेमाल कर रहे। लेकिन चाहे हम जहाँ भी हों, साफ सफाई राखो चाहिए। बिल्कुल। मान लो गाँव में हैं, साबन भी उपलब्ध नहीं है, तो देखो राख तो होत ही है, चूल्हे की राख। बिल्कुल, बिल्कुल। तो ऊको इस्तेमाल कर सकत, बा भी विशुद्ध मानी जात। ऊमें भैया जौन फास्फोरस की मात्रा अपनी लकड़िया की जली भई राख में रात है या जौन गोबर है, कंडा है, उनकी राख में रात, ऊसे अपने हाथ धोए से बिल्कुल भी एक प्रकार से, चाहे बर्तन देख लो आप, इतने साफ मिल जाए जैसे अपन ने बिल्कुल साबुन से साफ कर दिया। बिल्कुल। और खास तौर से कोरोना महामारी के काल में तो स्वच्छता के लाने जोर दओ ही जा रहो है, बिल्कुल। हाथन का छिन छिन में धोने। यदि शौच क्रिया से निवृत्त भए हैं या कोनो काम धंधो करो है, जी। वैसे भी अपने इते जो है हाथन की साफ सफाई को हमेशा महत्व रहो है। हमेशा बूढ़े बड़े कहते, भैया हाथ तो धो लो, पाँव तो धो लो, ईके बाद खाए का बैठो। शंभू भैया, अपन ने देखो हुए अपने पुराने बुजुर्ग एंगोठा का होत तो एक ठिया गोल गोल, ऊ एंगोठा खां लेके ऊपर के धपरा ऊको उधेर के और जब थोड़ो सो साबुन डार के ऊखां धोते तो ऊमें साबुन कैसो झाग निकरत तो और ऊसे कपड़ा भी साफ होते। बिल्कुल। और यानी पेड़ पौधा भी एक तरह से साबुन देवे को काम करत ते एंगोठा से। जी। और ऊकी जो बिजी फोरक है वो करत ते, जो तेल निकरत तो, जी, जी। वो भी दुख दर्द के लाने काम में आउत तो। हाँ, तमाम प्रकार की दवाइयाँ भी ऊसे बनाई जाती हैं और उनमें भैया सिर दर्द है, पेट दर्द है, ऐसे जो बूढ़े बुजुर्ग बताउन लगत कि भैया एंगोठा खां जो है फोर के ऊकी बिजी को तेल निकालो। अगर तेल भी निकालवे के साधन नहीं है, ज्यादा मात्रा में अपन लो एंगोठा नहीं है, तो अपन सिलबट्टा, खल मूसर का होते जौन, उनसे भी कूट के ऊकी बिजी का तेल निकाल के ऊको उपयोग दवाई के रूप में कर सकते हैं। बिल्कुल, खास तौर से जो है, अब तो देखो तरह तरह के साबुन हैं। अपने पुराने जमाने में भैया बहन देखो कारी माटी को भी इस्तेमाल करते, कितनी चिकनी होत ती बाबू भैया बा। और भैया अपनी जौन माताएं बहनें हैं, जौन अपनो बंधा को वो खेत का होतो, बोले बंधिया चले जाओ, और बंधिया की कारी माटी जौन पूरी बरसात में डूबी रहत ती, अगर वा अपन खां दो चार डिम्मा बड़े बड़े मिल गए और अपन ने ऊखां रख लो घरे, फिर सुखे लो, पूरी गर्मियन में ऊसे अगर हमारी माताएं बहनें बाल धोती, तो का शैम्पू और का एक तरह से प्राकृतिक शैम्पू हतो बाबू भैया वो। बिल्कुल। और ऊमें एक ककरा करा ना होत ते, कितनी चिकनी होत ती, बहुत चिकनी, मतलब शैम्पू से भी ज्यादा चिकनी होत ती। और मजे की बात जा है कि नुकसान भी नहीं पहुँचाउत बारन का कोनो भी तरह को, और बार मजबूत होत। ऊमें समय भैया अपन ने देखो हुए कि जो जीवाश्म होत ना काली माटी में, वे अपने बारन खां मिलत ते। कछु पंच भैया अब तमाम प्रकार के जीवाश्म खरीद के शैम्पू में मिला के बेच रहे, लेकिन अपने तला की माटी की काली माटी खासतौर से जब शुद्ध हो जाए, सूख जाए, फिर बालन में डारो तो ऊके जीवाश्म भी अपने बालन में पहुंच जात हैं और ऊसे बाल बढ़िया साफ जैसे शैम्पू ही लगा लो होए। बिल्कुल। तो कुल मिला के देखो, पुराने जमाने से लेके अबे तक साफ सफाई के तरह तरह के साधन रहे हैं। बिल्कुल। और हर को अपनो महत्व होतो, हर सफाई को। तो अपन का देखो साफ सफाई पे खास ख्याल राखने हैं, ई बात खां अपन चेत जाएं। और एक चेतावनी बाबू भैया अब अपन का सुनवा रहे हैं, काहे से बात चेतवे की चली है, साफ सफाई की चली है, तो जिंदगानी में भी बहुत सारी सावचेती रखो जात। तो का कछु अगली चेतावनी है? प्रेम नारायण पाठक जी अपन का चेतावनी के माध्यम से समझा रहे, है ना? तो भैया, ई जग में जो अनेक प्रकार की चिंताएं हैं, उनमें हैरान नहीं रहने, काहे से कि देखो कोरोना की हैरानी है। तो पंच भैया, ई चेतावनी का सुन के कछु गुने, समझे और सुने जा। बिल्कुल, चिंता नहीं करने, चिंता चिता से बढ़ के होत। बिल्कुल। तो ल्यो पंचो सुनो प्रेम नारायण पाठक जी की गाई जा चेतावनी। जग में इंसान नाहक में हैरान है, जग में इंसान नाहक में हैरान है, जिनको कोऊ न उनको तो भगवान है, जिनको कोऊ न उनको तो भगवान है। थोरे से जीवन में सुखी कोऊ नैया, थोरे से जीवन में सुखी कोऊ नैया, माया के आगे सब बने गज पटैया, माया के आगे सब बने गज पटैया। बिकन लगे लालच में, बिकन लगे लालच में ईमान है, जिनको कोऊ न उनको तो भगवान है, जिनको कोऊ न उनको तो भगवान है। गली गली में रावण सीता चुरावे, गली गली में रावण सीता चुरावे, मात पिता खां सरमन ठोकर लगावे, मात पिता खां सरमन ठोकर लगावे। निर्धन है जौन बेई, निर्धन है जौन बेई बेजान है, जिनको कोऊ न उनको तो भगवान है, जिनको कोऊ न उनको तो भगवान है। ज्ञानी की निंदा मूरख की बड़वाई, ज्ञानी की निंदा मूरख की बड़वाई, कलयुग ने उलटी जा गंगा बहाई, कलयुग ने उलटी जा गंगा बहाई। अंगूठा लगावे बेई, अंगूठा लगावे बेई ज्ञानवान है, जिनको कोऊ न उनको तो भगवान है, जिनको कोऊ न उनको तो भगवान है। कोऊ खाए है तीतो और कोऊ खाए है सूको, कोऊ खाए है तीतो और कोऊ खाए है सूको, कोऊ खां कछु को दुख, कोऊ खां कछु को दुख, कोऊ खां कछु को, कोऊ खां कछु को दुख, कोऊ खां कछु को। साव अरुण भीतर से, साव अरुण भीतर से बेईमान हैं, जिनको कोऊ न जग में भगवान है, जिनको कोऊ न उनको तो भगवान है। जग में इंसान नाहक में हैरान है, जिनको कोऊ न उनको तो भगवान है, जिनको कोऊ न उनको तो भगवान है, जिनको कोऊ न उनको तो भगवान है। देखो शंभू भैया, अब अपने पंचन ने सुनी चेतावनी, हमाए कलाकार हते प्रेम नारायण पाठक जी। बाबू भैया, कितनी नौनी चेतावनी हती। अपन खां सुनखे गुनखे चेतने हैं। और एक चेतावनी हमेशा अपन देत रहत, सबई भैया बहनन का दे हैं, चाहे वो गांव में रहत हो, चाहे शहर में, चाहे स्त्री हो, चाहे पुरुष हो, चाहे बुजुर्ग हो, चाहे बच्चा हो। बिल्कुल, सब। देखो, खुले में शौच नहीं जाने। कितनी उम्दा बात भैया, ई समय खास खेत में घुरत, खेत को पानी गांव के तालाब में जात और वो तालाब के पानी का इतनो ज्यादा प्रदूषित कर देत कि वो अपने तो ठीक, पशुओं के भी पीवे लायक नहीं रह जात। पानी का तो बाबू भैया प्रदूषित करता ही है, साथ ही साथ अपन ने देखो है दुनिया भर की मक्खियाँ भिनभिनात रहती मल में। बिल्कुल। और वही मक्खियाँ उड़ के तुम्हारे घर तक पहुँचती, तुम्हारे शरीर में बैठती, तुम्हारे भोजन में बैठती, तुम्हारे पानी में बैठती, यानी हर चीज प्रदूषित करती। तो वा गंदगी जो है, जो खुले में शौच की है, वो घर तक आउत। आउत ही है भैया, और खास तौर से अपन जब शौच ही कर रहे, तबई मक्खियाँ आके अपने शरीर पे बैठ जाती। दूसरी बात, जोन अपने पशु हैं, जिन्हें अपन घास फूस खवा रहे, वे भी जो है उन पे खुर रख रहे, पैर रख रहे, पैर के माध्यम से भी अपने हार से घर में जे गंदगी आ रही, अपने सार में पहुँच रही, उसे प्रदूषित कर रही और एकदम पूरे माहौल का गंदामय बना रही। बिल्कुल, स्वच्छ भारत मिशन के तहत देखो सरकार ने कितनी कोशिश करी कि जा कोशिश करी कि जौन भैया बहन के घर में शौचालय नहीं है, वो शौचालय बनावे में मदद करी। बिल्कुल। अब जा जिम्मेदारी सबई भैया बहनन की बनत कि बे देखो स्वच्छ भारत मिशन का सफल बनाएं, अपने स्वास्थ्य का बचाए राखें। बिल्कुल। और साथ ही साथ समाज खां कोरोना से संक्रमित होके, कोरोना के संक्रमण से बचावें। शंभू भैया, इतनी गंदगी जब खुले में शौच से हो रही, तो हमारे पंच फिर भी अगर खुले में शौच के लाने ना माने, जैसे वो अपने लाने कछु काम कर रहे हों, सरकार के लाने कर रहे हों। अरे भैया, समझावे को काम है, सरकार ने बनवा दई, अपन उनके पैसा ले चुके, उनको उपयोग काहे नहीं कर रहे? कंडा काहे भरें, छिरियाँ काहे बांधें? कछु गाँव में अपन ने देखो है शंभू भैया, गाँव में जात हैं तो कछु पंच भैया उनको दुरुपयोग कर रहे हैं, जबकि हर बालिग परिवार खां, जिनको परिवार है, जिनके एक आध दो बच्चा हो चुके, उन्हें ये शौचालय सरकार ने निशुल्क बनवावे के प्रयास करे। देखो बाबू भैया, गंदगी से तो अपन बचता ही है यदि खुले में शौच से बचत हैं। एक चीज और, तो अपनी मान मर्यादा भी माँ बहनन की बनी रहत। हाँ, बिल्कुल। अब देखो खुले में शौच जाबो, अपनी बहन बेटियां जा रही हैं, देखो कोनो नौनी बात नहीं लग रही। खास तौर से जब हम 21वीं सदी की बात करत, विकासशील देश से विकसित देश बनवे की बात करत, तो सबई भैया बहनन की जे जिम्मेदारी बनत कि अपन खां वातावरण शुद्ध बनाने, खुले में शौच नहीं जाने और कछु ऐसी कोशिश करने कि अपनो भारत 21वीं सदी में विकसित देश कहावे। भैया, ई के लाने यही करने है कि अपने पंच भैया हरें और तमाम प्रकार के जादू, टोना, पूजा, पाठ, जौन से के विज्ञान अपनो सहयोग नहीं कर रहो, अकेले अपनी साफ सफाई पे ध्यान दें, तो फिर उन्हें जादू टोना में ना पड़ने आए, झाड़ फूंक में ना पड़ने आए। अंधविश्वासन से तो बाबू भैया बचना ही है। साथ ही साथ देखो, कछु समाज के जो पथ प्रदर्शक भए हैं, बिल्कुल। उनने भी तरह तरह के सूत्र दए हैं। बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर हते, जी। उनने देखो कितने तीन नौने सूत्र दए थे, शिक्षित बनो, संगठित हो और संघर्ष करो। वाह। मतलब शिक्षा पहली चीज है, बाल बच्चन का पढ़ाओ लिखाओ। काहे से पढ़े लिखे के बिना आदमी को ना तो विकास हो सकत, ना उसके घर को विकास हो सकत। और देखो समाज को, देश को विकास तो संभव है ही नहीं है। और ना भैया फिर वे संगठन का समझें, पढ़े ही नहीं है, बोले जो का है संगठन, हम काहे उनके संगठन करें, वे हमारे संगे हैं, वे का वे हमारे संगे हैं। तरह तरह के अंधविश्वासन में पड़े रहत। हाँ। पता चलो कि कोनो का बुखार आ रहा, उनने को फलाने ने आ कर दो, संगठन कहाँ से बने? संगठन बने। आपस में मनमुटाव हो, वो तो फलाने ने आ कर दो, कछु जादू टोना करा दो। क्यों? क्योंकि शिक्षित नहीं है। बिल्कुल। और शिक्षित ना रहे तो संगठन को भाव, जैसे कि अपन ने बताओ, वो बनबे ही ना करे। बिल्कुल नहीं भैया, और ईके लाने जरूरी है कि अपन ऊ शिक्षा अकेले पढ़े लिखे अक्षर ना सीखें, ऊकी जड़ में जाएं, समझें कि अपन खां पढ़बे लिखबे वो काय जरूरी है, कैसे जरूरी है, ऊकी जड़ में पहुँच के अपन खां जब पढ़ लिख जाएं, संगठित होवें और अपनी और अपने अधिकारन की, अपने संविधान की रक्षा करबे के लाने, देश के विकास के लाने आगाँ आएं। बिल्कुल, बाबा साहब डॉक्टर भीमराव अम्बेडकर ने जो संविधान लिखो है, उमें सबई के कल्याणकारी तत्व हैं, यानी अपने देश में जितने भी भैया बहन हैं, सबकी भलाई और कल्याण की बात करी गई है। बिल्कुल। और सबकी भलाई कल्याण इसी में है कि कोरोना महामारी से बचें। साथ ही साथ देखो जो लोक रचना सुनें। बिल्कुल, और जा लोक रचना सुना रहे हैं अपने भैया करण सिंह यादव जो अपन अम्बेडकर जी पे कि संविधान भारत को जीने बनाओ, ये इतनी अच्छी लोकगीत अपन को सुना रहे, तो अपने पंच भैया सुनें। बिल्कुल बाबू भैया, लेओ पंचो सुनो जो लोक रचना जीखां गा रहे करण सिंह यादव जू। अरे संविधान भारत को जिनने बनाओ धन्न बाबा भीमराव। ये संविधान भारत को जिनने बनाओ धन्न बाबा भीमराव। बने नए नए कानून, मिलो सबई खां सुकून। बने नए नए कानून, मिलो सबई खां सुकून, जगो हिये में जुनून। बाबा ने हम सब खां, बाबा ने हम सब खां रास्ता बताओ, धन बाबा भीमराव। अरे संविधान भारत को जिनने बनाओ, धन बाबा भीमराव। मिले जन जन खां न्याय, मिले जन जन खां न्याय, सहने परे ना अन्याय, दुनिया उनके जस गाए। अरे रहे ना काहू पे, रहे ना काहू पे काहू को दबाओ, धन बाबा भीमराव। अरे रहे ना काहू पे काहू को दबाओ, धन बाबा भीमराव। संविधान भारत को जिनने बनाओ, धन बाबा भीमराव। बाबा दे गए सुझाव, बाबा दे गए सुझाव, सदा संगठन बनाओ, मिलके आपस में लाओ। बाबा दे गए सुझाव, सदा संगठन बनाओ, मिलके आपस में लाओ। अरे श्रद्धा के सुमन करन, श्रद्धा के सुमन करन, उनखां चढ़ाओ, धन बाबा भीमराव। अरे संविधान भारत को जिनने बनाओ, धन बाबा भीमराव। बने नए नए कानून, मिलो सबई खां सुकून, जगो हिये में जुनून। बने नए नए कानून, मिलो सबई खां सुकून, जगो हिये में जुनून। अरे बाबा ने हम सब खां, बाबा ने हम सब खां रास्ता बताओ, धन बाबा भीमराव। संविधान भारत को जिनने बनाओ, धन बाबा भीमराव। बाबा दे गए सुझाव, सदा संगठन बनाओ, मिलके आपस में रहो। बाबा दे गए सुझाव, सदा संगठन बनाओ, मिलके आपस में रहो। अरे सिद्धा के सुमन करन, सिद्धा के सुमन करन, उनखा चढ़ाओ धन बाबा भीमराव। अरे संविधान भारत को, संविधान भारत को, जिनने बनाओ धन बाबा भीमराव। संविधान भारत को, जिनने बनाओ धन बाबा भीमराव। संविधान भारत को, जिनने बनाओ धन बाबा भीमराव। हाँ भैया बहनरो, देखो जा लोक रचना अबे अपन ने सुनी, सुन के गुनी होए। बिल्कुल। संविधान को मतलब होत बाबू भैया अनुशासन की किताब। शासन व्यवस्था कैसे चलहे, बिल्कुल। कैसे भैया बहनन को भलाई कल्याण होए, का कानून व्यवस्था होत, यानी सारी बातें संविधान में समाहित है। एक तरह से अनुशासन के लाने प्रेरित करत। और भैया, अपन अनुशासन और संविधान में कौन सी चीज है, कौन अपने अधिकार हैं, कौन कर्तव्य हैं, कौन अपन चार जनन में उठ बैठ के सीख के बोल सकत हैं, जो अपन जबई समझ पाएं, जब हमारे पंच भैया पढ़ लिख लें। बिल्कुल, पढ़ लिख के, खास तौर से अपने देश में देखो बाबू भैया, दुनिया को सबसे बड़ा लोकतंत्र है। और लोकतंत्र की पहली सीढ़ी है शिक्षा। और लोकतंत्र का सफल बनावे के लाने जरूरी है, देखो, संविधान के अनुसार काम करबो। एक शंभू भैया और बात हमारे दिमाग में आ रही है कि जब तक अपने ऐसे पंच भैया जो उनके अनेक प्रकार की नशा पत्ती कर रहे, नाएं माएं बैठ के फालतू गप्पें दे रहे, अपनो समय बर्बाद कर रहे, खेती किसानी में ना दे के नशा कर रहे, तो ऐसी नशा जो नाश की जड़ है, बा भी अपने पंचन का समझने है और बा भी जबई पढ़ें, जबई समझें, जब वे अच्छे पढ़ लिख जाएं। काहे से नशा जो है अपने जीवन का बर्बाद करके धर देत। घर घर में अपन ने शाम के देखे हुए कि झांय झांय होत दिखा रही। बोले, "बे आए सो उनसे लड़ गए, बे आए सो उनसे लड़ गए।" कछु जने तो भैया इतने तक है कि अपने लड़का बच्चन तक से लड़ जात। यानी तन मन धन सबई चीजन को नाश करत जो नशा, फिर भी पता नहीं भैया बहन काय करत। देखो, कोरोना महामारी के फैलावे में भी नशा पता करवे वाले भैया बहनन की कम भूमिका नहीं है बाबू भैया। नहीं है भैया, काहे से कि अपन ने देखो भी है, अपन समाज में गांव में रहत हैं, तो जब तक जे जोन कोरोना महामारी की जब बीमारी है, अगर जा खत्म करने तो कोनो भी प्रकार को नशा पत्ती होवे, उखा छोड़ दें, चाहे शराब हो, चाहे गुटखा हो, चाहे बीड़ी हो, चाहे सिगरेट हो, अनेक अनेक प्रकार की अपने पंच किसान पंच भी सभी प्रकार की नशा करत हैं। तो अगर कोरोना से जंग जीतने हैं तो नशा से अपन का मुक्त जरूर होने पड़े। बिल्कुल, यदि नशा कोनो चीज को करने है तो ई टाइम एक ही नशा करें कि कोरोना महामारी की जंग का जीतने है। ई को नशा सवार हो जाए सबई भैया बहनन का, तो देखो कोरोना कितनी जल्दी भगे, पतौ न चले। भैया, पंच भैया अगर जो सोचें कि हमारे लाने जो सरकार का करे, सरकार का करे, अरे भैया, जब ई की दवाई नहीं है, टीका नहीं बनो, तो इन सब चीजन के लाने अपन का सचेत होवो, सावधान होवो, अपनो भी तो कर्तव्य है। अब सरकार का करे, तुम उनके सामने मुँह के अगर तो खड़ी ना हो जाए कि भैया मुँह बांधे रहो, अरे भैया 2 गज की दूरी रखो, रोजीना बाजार साइकिल या गाड़ी लेके ना जाओ। भैया रो, जो समय है तुम्हें फिर बाद में खूब घूम लो, खूब फिर लो, सब कर लो, लेकिन इस समय विशेष सावधानी बरतने हैं जब तक कि अपन कोरोना से मुक्त नहीं हो गए। बिल्कुल, सरकार ने देखो लॉकडाउन लगा के ऊ टाइम पे अपन सबई भैया बहनन का प्रशिक्षित कर दओ एक तरह से, बिल्कुल। ट्रेंड कर दओ कि जे जे चीजन को पालन करने। बस। अब आत्मनिर्भर के लाने खुली छूट दे दई, तो कम से कम जो ट्रेनिंग के दौरान, लॉकडाउन के दौरान जो बताओ गओ है कि मास्क लगाओ, स्वच्छता को पालन करो, साथ ही साथ 2 गज की दूरी बहुत ही जरूरी, ऊ को पालन करो। तो बाबू भैया, हमें मन कर रहो कि एक कोरोना से संबंधित लोक रचना सुनवा दई जाए अपने भैया बहनन का। बिल्कुल शंभू भैया, और जे बहन है मनीषा परिहार, जे जो है कोरोना के बचाव पे एक सुंदर लोक रचना लेके अपने बीच में आई हैं। काहे से कि वायरस कैसे फैल रहो, का हो रहो, इसे ये सचेत कर रही हैं अपने किसान पंचन का, गांव के भैया बहनन का। तो लियो पंचो सुनो। बिल्कुल। कोरोना वायरस फैलो भैया, करने हमें बचाव, सबसे केवो जेई हमाओ। कोरोना वायरस फैलो भैया, करने हमें बचाव, सबसे केवो जेई हमाओ। होबे बच के राने, जां तक होबे बच के राने, मुँह पे मास्क लगा के राने, मुँह पे मास्क लगा के राने। सावधानी उपचार है जाको, सावधानी उपचार है जाको, बढ़िया जेई उपाव, सबसे केवो जेई हमाओ। सबसे करियो सीताराम, सबसे करियो सीताराम, नैया हाथ मिलाए को काम, नैया हाथ मिलाए को काम। समझो भैया सालक राम, समझो भैया सालक राम। घबराबे की बात है नैया, घबराबे की बात है नैया, सब खां जा समझाओ, सबसे केवो जेई हमाओ। कोरोना फैलो भैया। कोरोना वायरस फैलो भैया, करने हमें बचाओ, सबसे केवो जेई हमाओ, सबसे केवो जेई हमाओ। हाँ बाबू भैया, देखो कितनी नौनी लोक रचना थी। कोरोना से बचावे के लाने सबई भैया बहनन का कोशिश करबो जरूरी है। बिल्कुल। जो स्वच्छता के पालन के अनुशासन के नियम बताए गए हैं, उनको पालन करने हैं। साथ ही साथ जो है अपन खां संगठित होके, ई टाइम संगठित होके ई कोरोना महामारी खां जो है ई संसारी से भगावे की हमेशा कोशिश करने हैं। बिल्कुल भैया। और ओके तीन ही चार सूत्र बचे हैं, उनको यदि पालन करें, बिल्कुल, तो ऐसो कोनो कारण नहीं है कि ये कोरोना महामारी की जंग अपन जीत हैं जरूर, बिल्कुल। कोरोना की हार होए, जो सुनिश्चित है, बिल्कुल। लेकिन जो कछु बताओ जा रहो, ऊको पालन करें। अब बाबू भैया हो रहो चलवे की बेरा, तो सबई पंचन से आज्ञा लें अपने शंभू भैया। और बाबू भैया खां देओ अनुमति। राम राम। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया कर दो बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया रे।